तोर गाँव ल बलाहूँ त नानक लइका घलो बता दिही कि घुरुवा काखर पार रहिस हे। तेन धीरे धीरे करके घुरुवा ल अपन पार दाबत ले गे। हाँ, बला ले गाँव वाले ला। एमे रहत रहत पूरा मोर पुरखा गुजर गे। अउ तैं 4 दिन के रहइया मोला बताबे रे, कतेकन मोर जगह तेला। 4 दिन होए हे रहत त का हो गे? 4.5 लाख म जगह ले हन, तोर ले पैसा बिसा के जगह नइ ले हन। त 4 लाख म ले चाहे 40 लाख म जी, हमला ओखर से मतलब नइ हे। फेर हमर जगह ल दबाबे त हम चुपे देखत रहिबो का? तुमन काबर नानमुन जगह बर झगड़ा होथो, एके तीर रहना खाना हे अउ। अरे नान नान जगह बर आदमी मरत कटत हे, एके तीर रहत हन त कइसे हमर सगरी जगह ल दबा लिही? कोन दबावत, फरक साफ दिखत हे, नानपन के देखत हन, तुम दबात हा तुमन। बहुत हो गे तुंहर तमाशा, ओ दे आगे पटवारी, वही तुमन ला बताही, चला तिरियावा। देख ना साहब, मोर जगह म अपन घुरुवा ल धीरे धीरे करके खनत लावत हे, पउर साल कतका रहिस तहीं बता एला। तुम्हर हर साल के यही नाटक हे, पिछले दरी घला कइसने करे रहे तुमन? ले ना साहब, आए हस त एक घाव नाप दे। हव, फेर दोबारा अइसन झन करहा। नीचे कर, नीचे। हो गे, खींच, खींच। नाप म जमीन ओखर डहर निकलत हवय। नाप म जमीन तोर कोती हवय, चिंता झन कर। लेकिन एक सेकंड। बाबू, पहिली तैं एला देख। ये गड़बड़ हे बाबा। नाप म जमीन एखर डहर आत, लेकिन झगरा काबर करथस एला? कतेक ले हे साहब, गिन घलो नइ लेथे। कइसे आन तान गोठियाथस, हर पटवारी रिश्वतखोर रही का? त दे हे का ए? पूरा जमे जुमाल बिगाड़ दिस रे। ये दोगला आदमी है। रात दिन झगरा करथे सारा। सारा मारे हे रे।